ਤੋੜਤਾ ਉਹ ਟੁੱਟ ਗਿਆ ਮਨੀਕਰਨ ਸਾਹਿਬ ਦਾ ਪੁਲ। ਉਹ ਬਾਹਰ ਲੱਕੜ ਉਹ झील में पानी ओवर हो गया है और गेट भी खुल गए हैं। सुगरा लेक में पानी ओवर तेरी फुल मार रही गड्डी, ओए छल्ला मार रही गड्डी, ऐ हो रही उपर थले गड्डी। ओ बोले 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 चंडीगढ़ 43 बस स्टैंड पीछे गड्डियां रुक गई हैं गड्डियां। रुक जा एक मिनट।